दोस्तों, ये जो गांव है, ये है छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर। रायपुर से 50 किलोमीटर अंदर एक गांव पड़ता है, जिसका नाम है तुलसी। ए साइड में हवे यूट्यूब। पूरा गांव यूट्यूबर हे। सुडहन ह दिख, देख सकत हव, मौसम भी कतना सुहाना अउ बेईमान हो गए इहाँ उहाँ के जात ले। भैया मन बैठे हवे अउ एडिटिंग वगैरह के काम मन चलत हवे, तइसे लागत हवे मोला इहाँ उहाँ के जात ले। कल के न्यूज में हमन देखे रहे। तो अभी ये मेर ले हमन घुसत जात हन अउ घुसे के बाद भाई तुलसी गांव पहुंचने वाला हन अउ जाके वहाँ तुम्हारा सब कुछ दिखाबो, पूरा डिटेल एड्रेस तुम्हारा सब कुछ बता दूँ। इहाँ उहाँ के जात ले गड़बड़ छत्तीसगढ़। अब हमन पहुंचने वाला तुलसी गांव। संगी हो, ले दे के हमन लड़खड़ात वगैरह अउ देखता आवत हे। अउ हमन पहुंच गए हन तुलसी गांव, अउ जहां पूरा यूट्यूबर मन के गांव हवे। क्या बोला तूने? अउ स्टार्टिंग पड़ाव ओकर इही हरे, अउ इही मेर ले हमन अंदर जाबो, अउ अंदर जाए के बाद भाई सब चीज ला तुमन ला एक ठन देखाबो, अउ गांव के भी तुमन ला दर्शन कराबो। बहुत देर ना करते हुए तुलसी गांव तुमन देख सकत हव, जहाँ पूरा यूट्यूबर मन यहाँ रहिथे, इहाँ उहाँ के जात ले। इही हरे का जी यूट्यूबर मन के गांव गा? हाँ, चला भैया हो, अब हमन घुस गए हन एमन के गांव मा, अउ गांव मा जाए के बाद स्टूडियो मन ला देखबो। त संगी हो, सबसे पहली ये गांव के यूट्यूबर ला तुमन ला मिलात हवं, देख सकत हव मोर पीछू में खड़े हवे। वाओ, ब्यूटीफुल! ये चैनल ला लाइक करू, शेयर करू, सब्सक्राइब करू। पहला यूट्यूबर हमन ला मिल गए, पाँव परत हव। शाबाश बेटा। चला चलथन अंदर के पूरा सब चीज ला लेथन अउ देखथन कौन कौन यूट्यूबर हे, कैसे कैसे हवे, जानकारी भी हासिल करथन अउ तुमन ला सारा चीज ला बताबो। तो पहली यूट्यूबर बर लाइक शेयर सब्सक्राइब मार दो जी। चलो बने रहो मोर ब्लॉग में कंटिन्यू मेरी जान तड़फड़। तुलसी गांव इही हरे का? अउ यूट्यूबर मन कति रहिथे त? वो जो स्टूडियो बने ते मन। ए, संगी हो, बड़ा समस्या हो गया यार। अच्छा। ये हा सेकंड वाला तुलसी तइसे लागत हे, 12 डेरा वाला है ना? ये स्टूडियो नहीं बना है यूट्यूब का? नहीं, यहाँ नहीं बना। वाह, क्या सीन है। कहाँ बना है? वही तुलसी होगा, दो तुलसी है, तुलसी 2 है, तो 1 होगा। हाँ, 1 में तो। हाँ, तो 1। त धन्यवाद संगी। का नाम है जी तोर? रवि बंजारे। रवि बंजारे। कैमरामैन जल्दी फोकस करो। तो हमन बाय मिस्टेक आ गे रहेन दूसर तुलसी गांव, अब जात हन दूसरा तुलसी गांव। त कोई बात नहीं, यहू गांव के लोग मन ला लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो, लेकिन वो तुलसी गांव हमन जाइच के रहिबो। अभी मजा आएगा ना भिड़ू। अउ तुमन ला दिखा के रहिबो कि कौन कौन हे यूट्यूबर, अउ कहाँ कहाँ के हे यूट्यूबर, है ना जी? अउ लइका सियान मन के जात ले हमन बनाबो। अउ ए गाँव ह नो हे वो डोडी हो दादा रे, हमन ला बता रहिस गाँव वही घर के मन कि ए गाँव हरे, इसे कि अच्छा हो गया, वो भाई मन मिल गया, हमन ला बताइस हे। अब हमन जात हन। त संगी हो, बीच जंगल झाड़ी म घुसत अउ करिया करिया मैदान म अति दिन बाद हमन आए हवन, त थोकन बढ़िया लागत हवे इहाँ उहाँ के। दादा रे, तुलसी गांव, तुलसी गांव ला खोजत खोजत परेशान हो गया जी, इहाँ उहाँ के याद में। रोक, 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 रोक। ये तुलसी गांव कहाँ है गा? इधर वाला। इधर वाला। चंदखुरी वाला। चंदखुरी वाला। आगे जाने लगेगा। कतक दूर है? कतक दूर है? कम से कम 5-6 किलोमीटर। हाँ, 5-6 किलोमीटर। धन्यवाद भैया। 5-6 किलोमीटर अउ जाए बर लागही हमन ला यार, एती तेती करके। दादा रे, पूरा गांव मा खुसर के जात हन भाई, गांव गली के मोहल्ला मन ला तुमन ला देखा देथों। अब गांव के सीन ह कुछ इस तरीका के हवे। अउ बड़ा ऐसे लागत हे मैं अपन गांव में आ गया हूँ, अउ अपन गांव में आए के बाद गली मोहल्ला घूमता नहीं, वैसे टाइप से लागत हवे। त हमन जात हन, ए डहन हे तालाब, डुबक डुबक के नहाबो तालाब में एक आध दिन आके, लेकिन हमन अपने गांव के तलैया में नहीं नहात, त इहाँ कहाँ नहाबो? माँ कसम, दू दी ठन रास्ता हे यार, दादा रे, देख सकत हो भाई। अब कति मेर जाई ना, एकर कोनो दिखत घलोक नहीं हे। अउ पूछो तो पूछो कति मेर भाई हो, तुलसी गांव जात हन, जहाँ जितना यूट्यूबर हवे तिहाँ, लेकिन अब एकर दू ठन रास्ता हवे यार, तब दू ठन रास्ता हे, त ये एती जाइन कि ए डहन जाइन, अब हमन ला समझ नहीं आत हे, अउ आसपास में कोनो दिखा तो नहीं है यार। अब कोई तो आए तभे तो पूछा भांचा। त नरवा के आगे हे कहत हे, त इहो नरवा हवे जी, है ना? तो चला चलथन। अब ये वाला रोड में हमन ला जाए बर बोलिस हे, दुरिहा ले, दुरिहा ले बताइस हे कि ये तरफ ले हमन ला जाना है, ऐसे कि क्या हो, पूरा मस्त। ये देखा, जेला बाही टिकुर लागत होही, ते मन आके कर लो भाई, तालाब वालाब अभी भरे हे, बाद में सुखा जाही, त फिर दिक्कत हो जाही, है ना? ठीक है। अउ खरदरहा रास्ता में हमन खुसर गे हन। अउ भाई, ये देखत हे तुम्हर रास्ता कैसे हालत हे रे, इदित इदित करत हवे भाई। अउ खेती खार के दिन हे यार, अउ रवन वाला रास्ता में हमन रेंगत हवन। खेत मन के धान मन जागे हे, अउ ए सामने में तो मेंह मन आवत हे गा भैया हो। ए दे। एला पूछ ढंग से बाबू। हाँ। रास्ता जाही ना का? तुलसी गांव जाही का जी? हाँ, तुलसी गांव, तुलसी गांव। हाँ, जाही। जाही ना? हाँ। कतेक दूर है? वो पर जी, किलोमीटर नहीं जाना है, लेकिन जावा काकी। रास्ता भी सीधा सीधा रास्ता है ना? है? रास्ता सीधा सीधा है ना? हाँ, ओती आगे में जाके पूछ लेबे न, जाओ, मौजी में। ऐसी रास्ता मिलही क्या? सीधा अच्छा नहीं, अच्छा रास्ता घलो मिली, अभी आगे में इतने रास्ता है, ओकर बाद मिली पर। चल, ठीक है। त आगो मा मस्त वाला रद्दा है कहत हे। त देखे हो कुछ इस तरीका के रोड रहिस हे, अउ जैसे ही ये मेर हमन पार करबो, त पार करबो त मेर डैम वगैरह भी हवे, तो भाई मस्त है पानी। हाँ? लागत है कि नहीं का मछली? मछली लागत है। एकरा मछली धरौला खेलत हे नदिया मा। पहली बेर आवत हे मिले मोर दीवानी। राजा रे, राजा रे, राजा रे। तुलसी गांव कहाँ है? तुलसी गांव कती है का बाबा? ये मतलब सीधा निकल जाओ। अच्छा। थाने से असंधा हो जाओ। बात तो सही है। सीधा वो मंदिर है ना, वही में तैया में ऐसा मंदिर मिली। हाँ, हाँ। ये मल जाओ, ऐसे पक्की सड़क नहीं चलती। थाने वो दिखा ऐसे डेरी हाथ में। हाँ, हाँ। त संगी हो, तुमन अभी देखे हो, बाबा ल पूछे हो अउ रास्ता ला बताइस हे। अच्छा। ना पूछत पूछत जात हन भाई, छेरी वेरी मन रास्ता में सुत दे रहिथे यार, एमन के मालिक मन एमन ला ध्यान नहीं देगा, लेके जाओ धर के निपोर में एक आध ठन ला। ठीक है, समझ गया। ए क्षेत्र मा गाय गरवा कम, छेरी ज्यादा है, तइसे लागथे गा। जेती देखते तेती छेरी छेरी अउ छेरी लेडी, दादा रे, छेरी लेडी। त संगी हो, अभी तो हमन फिलहाल तुलसी गांव से लगभग कै किलोमीटर दूर हे गा ए मेर ले? 1 किलोमीटर दूर से। 1 किलोमीटर दूर हावे ए मेर ले तुलसी गांव। अउ हमन चिरपोटी दाई के गांव म खड़े हवन, अउ ओकर संग म हे एक ठन होटल, अउ यहाँ जाके हमन चाय पीबो, ओकर बाद तुमन ला जाके दिखाबो तुलसी गांव के जो वायरल ट्रेंडिंग म चलत हावे ते वीडियो ला। तो अभी ये मेर चाय वाय पी लेथन, अउ बाबा के कुटिया म खुसरे के बाद हमन ला थोकन गरम गरम लागत हावे। कैसे गा? भजिया बना है। ए, बाबा हा भजिया बना हे गा। तो रुको जरा, सबर करो। अभिच्चे बना हे गा? हाँ। तो अभिच्चे भजिया बना हे, लेकिन हमन तो भजिया काबर खान नहीं, एकर नाम से काबर डाइट में चलत हवन गा। ले गा भैया, चाय ला दे गा। ए दादा, त संगी हो, असना कुटिया में आके मस्त चाय पिए के जो मजा है ना, वो अउ कहीं नहीं है। अब बहुत दिन बाद सिटी से बाहर आए हो तो थोकन अच्छा लागत है, अउ घाम भी है, थोकन करिया करिया हो गए चेहरा मन। तो चाय हमन ला प्राप्त हो गए, बबा दे डारे। मेरे फोटो को सी। ए दे गा, दिल छत्तीसगढ़िया वाला बाबू हर ए मेर खड़े हवे। अउ संगी हो, हमन आ गए हन। कौन सा है जी, कहीं से यार? त संगी हो, हमन आ गए हन तुलसी नेवरा। अउ तुलसी नेवरा में भाई पूरा गांव वाला मन यूट्यूबर है, जो तुमन अभी न्यूज में देखत हव, पूरा कई टॉप ट्रेंडिंग में चलत हवे। अउ अंदर साइड में हवे भाई स्टूडियो। ये अंदर में स्कूल, एक स्कूल टाइप से हवे, ओकर अंदर में स्टूडियो ला बनाए गए हवे। अउ ये भाई एक झन अउ मिले हे, जेकर चैनल के नाम है, का नाम है जी? बिन छत्तीसगढ़िया। दिल छत्तीसगढ़िया। बिन, बिन। बिन छत्तीसगढ़िया, है ना? त अभी पूरा गांव के मन यूट्यूबर है जी। हाँ, सहयोगी देथे गांव के। मतलब गांव के मन सब कुछ सपोर्ट करथे, लगभग आधा गांव यूट्यूबर है। हाँ। है ना? तब संगी हो, आधा गांव ह पूरा यूट्यूबर है। अउ हमन थोकन एती ओती जा जाके पूछबो घलोक, तुमन ला एक एक ठन चीज दिखाबो, त बने रहो तड़फड़ छत्तीसगढ़ म, इहाँ उहाँ के जात ले बाबू हो। त पहली हमन घूमबो पूरा गांव ला, अउ गांव ला घूमे के बाद तुमन ला एक एक चीज दिखाबो, कुछ आदमी मन करा पूछबो घलोक, है ना भाई? तो भाई यूट्यूबर मतलब समझत हव, यहाँ तक कि मोदी जी ह बोल दे हे, चैनल ला लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो, मोरो ल दबा दू, लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो, इहाँ उहाँ के जात ले दबाओ। अउ खांसत घलोक हव मैं ह, थोकन सर्दी बीमारी घलोक आ गे हे। अभी हमन जाबो पूरा गांव ला घूमे, अउ गांव ला घूम के अउ कुछ आदमी मन करा सवाल जवाब करबो, ओकर बाद सारा चीज तुमन ला एक एक ठन चीज ला दिखाबो इहाँ उहाँ के जात ले। वैसे तो गांव ह गांवे कस लागत हवे। त चलाओ, तड़फड़ात करथन अउ तड़फड़ करत सबो झन ला पूछथन इहाँ उहाँ के जात ले। अभी तो दोपहर के समय हे, त कोई एको झन नइ दिखत हे। अउ इही हरे स्टूडियो, स्टूडियो म जाबो, लेकिन थोड़ा देर बाद। अउ वहाँ का का सामान हे अउ कइसे कइसे सामान हे अउ का का सिस्टम सुविधा दे एडिटिंग करे बर यूट्यूबर मन ला, तो सारा चीज ला पूछबो। तो चलाओ गांव के सैर करथन, तड़फड़ छत्तीसगढ़। त बने रहो मोर ब्लॉग म। भांचा ह गाड़ी ल रोक दिस पहली पड़ाव म आते ही। क्या बोला तूने? कहाथे त हमन पूरा गांव गली मोहल्ला म घुस के देखत हन, अउ गांव गली मोहल्ला म घुसे के बाद एती बा तो झाड़ू वाड़ू मारत हवे। अच्छा। जाके देखथन, ओ दे देती जाबो, चल तो बेंदरा वेंदरा मन आए हावे कहाथे। संगी हो, ए गांव म तो हमन ला दिख गे बेंदरा, अउ बेंदरा मन ओ दे चढ़े हावे गा दादा, पूरा इहाँ उहाँ के जात ले। अउ ए दे माता राम मन घलोक बइठे हावे। ये हरे पूरा यूट्यूबर मन के गांव। संगी हो, अउ हमन खड़े हन पीपर के छांव म, अउ पीपर के छांव म हरा भरा गांव म, अउ गांव म आए हन तुलसी नेवरा म, अउ तुलसी नेवरा म आए के बाद हमन ला ए भाई मन से मुलाकात होइस हे, अउ पूरा का बोलथे जी ओला, पूरा गांव यूट्यूबर हे, है ना। अउ गांव के सीन ला तुमन देख सकत हव, इहाँ उहाँ के जात ले। अउ का बोलथे, कल के वीडियो ला तुमन नइ देखे हो, झांकी वाला वीडियो ला, तो तड़फड़ करके देख डारहू बाबू हो। चला तुमन ला पहली ये गांव ला घुमा देथन, ओकर बाद पूरा स्टूडियो म जाके देखबो का का सिस्टम हे अउ कइसे कइसे सुविधा दे गे हे। ये दाई रे, ये गांव म बेंदरा आती हे। घर ल सजाहूं तोरे मैं मया भाखा मा, मया भा। ए डहन कहाँ लेगथस यार चिखला म? रुको जरा। हाँ, थोकन आत हे गा घूम घाम के, हाँ। चला हमन जाथन अंदर, अउ अंदर म जाए के बाद देखथन संगी हो, अउ हमन पहली खुसरथन एंट्री द्वार म। जे चीज ला तुमन देखत रहो न्यूज म, ताला वाला मन बंद हे जी। क्या बोला तूने? ताला वाला मन बंद हे। ए करा देख सकत हव, कार्यालय ग्राम पंचायत तुलसी नेवरा ए हरे। अउ ए करा बने हवे, साफ साफ लिखाए हवे एकर स्टूडियो मेरा, ये करा लिखाए हवे हमर फ्लेक्स स्टूडियो, है ना। अउ इहुच करा ए दे दिखत हवे हमर फ्लेक्स स्टूडियो, स्टूडियो के जगह जहाँ मेरा एडिटिंग वगैरह सबो चीज ह होथे। अउ भैया मन अंदर म हवे त अंदर म चीज ल जाके पूछबो, सुविधाएं मन ल उपलब्ध कराए गे हवे त हमन सब गांव के ऊपर एक ठन वीडियो बनाबो। हे, लेवा कारा। थोकन आउस तीर म आवा। हे। ए डाहन ला देख ना जी, ओ डाहन ला देखथस ते हा। त संगी हो, तुलसी नेवरा के गांव के मन, लइका मन बैठे हावे। का का नाम हे जी तुमन के? मनीष अउ साहू। मनीष साहू, मोरे सगा हे। अउ? जितेंद्र वर्मा। जितेंद्र वर्मा। अउ ते हा जी? सूरज यदु। है? सूरज यदु। सूरज जयदू? यदु, यदु। यदु, मैं तो जादू ये कहत रहे हूँ। हमन ये काम से आ रहे हैं कि यहाँ जतना हवे, सब लइका लइका मन के, डोकरा डोकरी ये मन के जात ले, सियान मन के जात ले, सब्बो झन यूट्यूबर हे, है ना भाई? अउ तुमन कल के न्यूज़ ला देखे हो, पूरा ट्रेंडिंग में चलत हवे। चलाओ जोर से बोला, हे, हे, हे। त हाँस दिस जी लइका मन, हे। त तुमन नी बनावा का जी वीडियो सीडियो यार? बनाथन। बनाथन। का नाम हे जी चैनल के? Oh my God! नहीं, हमन इंस्टाग्राम में बनाथन। तो इंस्टाग्राम वाला आगा? शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना। एमन सब इंस्टाग्राम वाला है। ना गोली से, ना तलवार से। त ए हरे एकर स्टूडियो, अउ स्टूडियो म का का चीज अवेलेबल है, वो सारा चीज ला तुमन ला दिखाहूँ अभी। अउ शाम के समय है यार, अउ अंदर ह तो भयंकर गरमात हे, अउ तुमन देख सकत हव मौसम भी ह कतना सुहाना अउ बेईमान हो गए इहाँ उहाँ के जात ले। हमन अउ जाबो स्टूडियो के अंदर म, अउ स्टूडियो के अंदर म जाए के बाद देखबो पूरा सिस्टम है तेमन ला। अउ भैया मन भी है, त वहाँ से गोठ बात भी करबो ओमन सो कि का का सुविधा है, अवेलेबल है, अउ कौन कौन आके इहाँ यूज कर सकत हे, वो सारा चीज मन ला, जे मन सब चीज ला सपोर्ट करत हे, चीज ला हमन जाके पूछथन। अउ तुमन देख सकत हो एकर स्टूडियो ला। अउ मौसम बड़ा सुहाना है बाबू हो, तुमन देखव पानी वानी ह गिर दिही अभी, त थोकन तड़फड़ हमन करथन। अउ चलो तुमन ला स्टूडियो ला देखाथों, स्टूडियो ह कैसने है तेला। अउ ए तरफ तुमन देखव कि एकर हल्का से स्टूडियो बने हावे। अउ ए दे, ए साइड म हावे यूट्यूब के लोगो ह, जे कल के तुमन न्यूज म देखे रहो यूट्यूब के लोगो ला। अउ एकर जो मतलब साउंड जो बोलत हव, वो काफी मतलब एकदम मीठा आवाज हवे, मीठा आवाज म त बाकी अउ एकर साइड म हवे। अउ एकर स्टूडियो म जाथन, अउ स्टूडियो म जाए के बाद भी हमन देखथन कि का का सिस्टम है इहाँ, है ना, अउ का का अवेलेबल है, अउ कौन सब चीज कोई ला सपोर्ट मिलथे भाई इहाँ आए के बाद। तब भैया मन बैठे हावे अउ एडिटिंग वगैरह के काम मन चलत हावे, तइसे लागत हावे मोला इहाँ उहाँ के जात ले। अउ इहू तरफ तुमन देख सकत हव भाई, पूरा सिस्टम मन लगे हावे। त भैया हो, कल के न्यूज म हमन देखे रहेन इहाँ के बारे म। हाँ, हाँ। त इहाँ जो सेटअप हवे, क्रिएटर हवे, ओ मन बर हे कि जो कोई भी आके यहाँ शूट सेटअप कर सकत हे, फ्री है कि एकर कोई चार्जेस भी लगथे? एकर चार्जेस है, देख, ये जो सेटअप है वो गांव वाले मन के लिए फ्री है। अच्छा। ठीक है, जैसे कोई बाहर से आही ना और जेला इक्विपमेंट वगैरह चाहिए, ओकर मन बर चार्जेस है। अच्छा, तो ओकर बर मन का चार्जेस है? ओकर मन बर चार्जेस अभी वो समिति वाले बताही। समिति वाले मन बताही अभी। हाँ। अच्छा, तो यह समिति द्वारा बने गे हे कि कलेक्टर द्वारा बनवाए गे हे? बनवाए ओकर द्वारा गे हे। कलेक्टर द्वारा बनवाए नहीं गए, कलेक्टर द्वारा एक सपोर्ट है, ये सीएसआर फंड के द्वारा बने, कलेक्टर के ही एक मदद है। अच्छा, अच्छा। त ए डहन तुमन देखा, वो भैया थोड़ा कान पूरा इंट्रो मन ला बतात हे, अउ का का बेनिफिट है इहाँ गांव वाला मन ला अउ बाहरी चीज वाला मन ला, वो सारा चीज ला तब बता दे भैया, हमर तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल वाला व्यूअर मन ला। त संगी हो, तुमन ला जितना डिटेल मोला देना रहिस हे, मैं दे दे हूँ, अउ इहाँ आए के बाद तुमन ला अउ डिटेल म मिल जही, जितना का का सिस्टम हवे ते मन। अउ लेकिन एक चीज है कि भाई, इहाँ आए के पहली अपॉइंटमेंट ले जाथे। फेसबुक से मिल जाथे। हाँ, तो जो पर्टिकुलर भैया मन आवे ना, ओमन जवाब दे दिही। काबर कि समिति वाला मैटर है यहाँ। हाँ। समिति के निगरानी में हवे। तो ये मन ज्यादा सवाल जवाब वो मन दे सकते भाई। हाँ। हमन सदस्य मात्र हैं। त इहाँ के जो मैनेजमेंट और पूरा सिस्टम है, वो ज्यादा जानकारी समिति मन करा मिली, और समिति वाला मन तो इहाँ है नहीं है, और सिर्फ इहाँ दो भाई मन बस मिलिस हे मोला, है ना, जो अभी कुछ काम वगैरह करत हवे, त हूँ मन ला डिस्टर्ब नहीं करन, इहाँ उहाँ के जात ले। तो बाकी तुमन ला जितना डिटेल जानना रही, तो समिति वाला से संपर्क करू, पूरा डिटेल तुमन ला इन्फॉर्मेशन दे दिही, और जो थोड़ा बहुत नॉलेज है, वो मोर चैनल में तुमन ला मिल जाही। और एकर स्टूडियो में भाई बढ़िया एसी वगैरह मन भी लगे हवे, ठंडा ठंडा लागत हवे। बाहर में तो घूम के आए ना मन, त सिस्टम भी है दे, बढ़िया लगे हवे गा। संगी हो, स्टूडियो में तो हमन हवन, और स्टूडियो में हवन त भाई पानी ह गिरत हवे जोरदार दादा। और ये करा कोई आवे हमार फ्लेक्स, जो तुमन कल वीडियो में देखे रहो, यहाँ हुआ के याद ले, है ना भाई? तो तड़फड़ छत्तीसगढ़। तो संगवारी हो, पानी ह गिरत हे छोर छोर के, और छोर छोर के गिरत हे, तो तुमन देख सकत हो, एती बोर बोर के, और हमन फंस गए हन ए मेरा, ए त छोड़ी त जाबो। और एकर स्टूडियो के पूरा तो वीडियो ला मैं बना दे हूँ, बाकी तुमन ला अउ ज्यादा जानकारी चाहिए रही, तो यहाँ आके तुमन संपर्क कर लू, और यहाँ आके पहली पूरा अपॉइंटमेंट ले पड़थे, यहाँ वहाँ के जात ले, है ना। तो तुमन पानी भी गिरत हे, तुमन ला दिखा देता हूँ, बहुत जोर जोर के पानी गिरत हे तुलसी नेवरा गाँव में।